ग्राम पंचायत पवई उत्तरी क्षेत्र संख्या 1 से पंचायत समिति सदस्य के सुयोग कर्मठ संघर्षशील शिक्षित एवं समाज सेवी उम्मीदवार विकास कुमार भैया का चुनाव चिन्ह कोट छाप क्रम संख्या 11 पर बटन दबाकर भारी से भारी मतों से विजयी बनावे और इन्हीं के पंचायत समिति बनावे। धन्यवाद। विकास भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। विकास भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कोट छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कोट छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पंचायत के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कैसे विकास होई केकरा प्रयास होई सभे लोग ये कहता। कैसे विकास होई केकरा प्रयास होई सभे लोग ये कहता। टूटल बनौली हो गौआ के गली हो दिक्कत भइल रहता। के बात चहेता नीमन नेता लावे के बाहो। विजयी के झंडा लहरावे के बाहो अब की विकास भैया के जीतावे के बाहो। क्रम संख्या 11 पर बटन दबावे के बाहो अब की भैया के समिति बनावे के बाहो। विकास भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। विकास भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कोट छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कोट छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पंचायत के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पूरा गौवा में नहीं के हालानुबा सभे कहता टोला मुहालानुबा। कोट छाप निशान बाटे हो भैया के पहचान बाटे हो। पूरा गौवा में नहीं के हालानुबा सभे कहता टोला मुहालानुबा। आइल बाटे चुनाव लहर देखावे के बाहो। विजयी के झंडा लहरावे के बाहो अब की विकास भैया के जीतावे के बाहो। क्रम संख्या 11 पर बटन दबावे के बाहो अब की भैया के समिति बनावे के बाहो। विकास भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। विकास भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कोट छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कोट छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पंचायत के जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पवई पंचायत के इहे पुकार बाटे हो सभे करता ये सलाह बाटे हो। कोट छाप निशान आए भाई दीहा ध्यान आए भाई। पवई पंचायत के इहे नुराय बाटे हो सभे करता ये सलाह बाटे हो। सबके घरे घरे जाके समझावे के बाहो। विजयी के माला पहिरावे के बाहो अब की विकास भैया के जीतावे के बाहो। क्रम संख्या 11 पर बटन दबावे के बाहो अब की भैया के समिति बनावे के बाहो। ग्राम पंचायत पवई